नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। कश्मीर च पुलिस पासेआ छापेमारी कीती जा करदी ऐ। कश्मीर घाटी दे केई थाह्रें उप्पर जेह्ड़ी एह् छापेमारी कीती गेई ऐ। दरअसल पूरा मामला एह् ऐ कि आतंकियें पासेआ इक जेह्ड़ी लिस्ट त्यार कीती गेई ही पत्रकारें दी, उ'नेंगी एह् धमकी त्यार दित्ती गेई ऐ। एह् जेह्ड़ी धमकी भारत दे समर्थक च होने दे कारण उ'नेंगी दित्ती गेई ऐ। क्या हून अगर कोई देश लेई लिखदा ऐ, बोलदा ऐ, उसगी धमकी देना किन्ना गै ओह् ऐ? आतंकियें दा ते इ'यै कि भारत गी जेह्ड़ा खोखला बनाना ऐ, ते जेह्ड़े पत्रकार न, उ'नेंगी बी हून डराने धमकाने दी कोशश कीती जा करदी ऐ। जानकारी दे मताबक, जम्मू कश्मीर पुलिस ने कश्मीर दे श्रीनगर, अनंतनाग ते कुलगाम जिले दे 10 ठिकाने उप्पर एह् छापेमारी कीती ऐ। मेरे सैहयोगी, मेरे कन्नै अनिल शर्मा होर, उं'दे शा बी थोह्ड़ी बहुत जानकारी लैने आं, उं'दा केह् गलाना ऐ इस पूरे मसले उप्पर। अनिल जी, जेह्ड़ी छापेमारी कीती जा करदी ऐ, तुस केह् गलांदे, जां आतंकियें जेह्ड़ी धमकी दित्ती ऐ पत्रकारें गी कि भारत दे समर्थक ओ, ते ओह् धमकी जेह्ड़ी किन्नी गै ओह् जेह्ड़ी लगदी ऐ? बड़ा बड़ा शुक्रिया देवेंद्र जी तुं'दा, साढ़े दर्शकें गी अपडेट करने आस्तै। ते सब तों बड़ा म्हत्तवपूर्ण गल्ल एह् ऐ कि जि'यां लगातार तुस दस्सा करने ओ कि कुलगाम हो, अनंतनाग हो, 10 जिलें च पुलिस ने जेह्ड़ी ऐ छापेमारी शुरू करी ओड़ी ऐ। मगर दूई तरफ तुस दिक्खो कि पाकिस्तान दी एह् कोशिश रौंह्दी ऐ कि साढ़े भारत देश च, साढ़े जम्मू कश्मीर च कि'यां खलल पाई जाए और इत्थै दे जेह्ड़े नौजवान न उ'नेंगी कि'यां बरगलाने दी कोशिश कीती जाए। मगर तुसें कल दिक्खेआ कि दिल्ली च इक बड़ा बड्डा सम्मेलन होआ, जेह्दे च प्रधानमंत्री होर, गृह मंत्री होर आतंकवाद उप्पर गल्ल कीती। जेह्ड़े फंडिंग करने आह्ले देश न और जेह्ड़े आतंकी समर्थन करने आह्ले देश न, उ'नेंगी बी इक फटकार जेह्ड़ी ऐ जरूर लगाई ऐ। और दूई गल्ल में साफ तौर पर आखना चाहगा अपने दर्शकें गी, सिद्धी सिद्धी गल्ल ऐ कि जेह्ड़ी दूई तरफ अस दिक्खा करने आं कि यूनाइटेड नेशन च जेह्ड़ा जम्मू कश्मीर दा राग जेह्ड़ा दोहराने दी कोशिश करदा ऐ पाकिस्तान, और पाकिस्तान इक ऐसा देश ऐ जेह्ड़ा आपे भुखमरी च जेह्ड़ा पेदा ऐ। और उद्धर दे प्रधानमंत्री गी दिक्खेआ तुसें कि जेह्ड़ा पूर्व प्रधानमंत्री हे, उ'नेंगी निशाना बनाया गेआ। ओह्दे बाद जेह्ड़ी उत्थै परिस्थितियां जेह्ड़ियां उत्थै बनी दियां न, चाहे अफगानिस्तान दी परिस्थितियें दी अस गल्ल करने आं जां फिर ओह्दे कन्नै कन्नै पाकिस्तान दी अस गल्ल करने आं। और जि'यां एह् तुस गल्ल करा करने ओ कि साढ़े पत्रकारें गी, साढ़े पत्रकार जेह्ड़े लगातार निष्पक्ष तरीके कन्नै पत्रकारिता करदे न, लिखदे न, बोलदे न, ते उ'नेंगी धमकाने दी कोशिश कीती जा करदी ऐ। ते पत्रकार जेह्ड़ा ऐ, ओह् डरने आह्ला नेईं ऐ, ओह् इस्सै तरह अपनी कलम कन्नै लिखग बी ते बोलग बी। जि'यां तुस बोला करने ओ ते अ'ऊं बी बोला करना, ते साढ़ा देश जेह्ड़ा ऐ, ओह् उसी फ्रीडम ऑफ स्पीच ऐ, ओह् बोली बी सकदा ऐ। और दूई तरफ जेह्ड़ा एह्दा हुक्मरान जेह्ड़ा धमकी देने आह्ला, ओह् आपे इक पत्रकार ही जेह्ड़ी ऐ, ओह् कश्मीर दा रौह्ने आह्ला ऐ, जेह्ड़ी जानकारी जेह्ड़ी एएनआई ने ट्वीट करियै पाई ही। और दूई तरफ ओह् तुर्की च बैठे दा ऐ, ओह् जेह्ड़ी एह् पूरी साजिश रचने दी कोशिश करा करदा हा। और एह् जेह्ड़ी सूची उन्नै इद्धर दे पत्रकारें कोला ही जानकारी लेइयै जेह्ड़ी ऐ इक सूची त्यार कीती ही, लगभग जेह्ड़े दर्जनें दे स्हाब कन्नै जेह्ड़े न, साढ़े जेह्ड़े साथी न, जेह्ड़े पत्रकारिता करा करदे न। मगर सुरक्षा तरफा जेह्ड़ी सुरक्षा एजेंसियां न, ओह् लगातार सचेत न ते सुरक्षा बधाने दी बी कोशिश उं'दी पूरी पूरी जेह्ड़ी ऐ केंद्र सरकार बी करा करदी ऐ और इत्थै दी जेह्ड़ी जम्मू कश्मीर पुलिस ऐ, ओह् बी करा करदी ऐ। और जेह्ड़ी अज्ज जेह्ड़ा सर्च ऑपरेशन जेह्ड़ा कीता जा करदा ऐ, एह्दे पर सवाल एह् ऐ कि आने आह्ले समें च केह् कुछ पुलिस गी एह्दे च जानकारी मिलदी ऐ जां फिर केह् कुछ बरामद होंदा ऐ जां फिर केह् कुछ गिरफ्तारी होंदी ऐ, ओह्दा थोह्ड़ा इंतजार करना पौना। मगर एह् उम्मीद ऐ कि पुलिस जेह्ड़ा ऐ कि जेह्ड़ी एह् साजिश रचने दी कोशिश करा करदे न, उ'नें जरूर नाकाम करङन। अगर पिछले किश दिनें थमां दिक्खेआ जा, किश म्हीने थमां, तां आतंकी वारदातें उप्पर जेह्ड़ी नकेल कस्सी गेई ऐ। जेह्ड़े पाकिस्तानी आतंकी जां दूए, उं'दे उप्पर मती सारी जेह्ड़ी नकेल जेह्ड़ी सरकार पासेआ कस्सी गेई ऐ। क्या लगदा ऐ कि जेह्ड़े आतंकियें दे आका बाह्र बैठे दे न, उं'दी एह् बौखलाहट ऐ कि हून होर जेह्ड़े पैह्लें ते सुरक्षा बलें हे निशाना, हून पत्रकारें गी बी जेह्ड़ा निशाना बनाने दी कोशिश कीती जा करदी? दिक्खो दविंदर जी, सवाल तुसें बड़ा शैल कीता ऐ, मगर एह्दा जवाब बी बड़ा शैल ऐ कि तुस दिक्खा करने ओ कि जेह्ड़ा एमएचए तरफा दा जेह्ड़ी रिपोर्ट आंदी ऐ, ओह्दे च तुस गिरावट दिक्खो, जेह्ड़े 75 तो 90% जेह्ड़ा अनुच्छेद 370 कोला पैह्लें आंकड़ा दिक्खने गी लभदा हा कि आतंकवाद जेह्ड़ा हा, ओह् बड़ा चरम सीमा पर हा। हून जेह्ड़ा ऐ, ओह् लगातार घटदा होआ नजर आवा करदा ऐ। हून जि'यां तुसें आखेआ कि पाकिस्तानी जेह्ड़े फारेन टैररिस्ट न, उ'नेंगी, उं'दे जेह्ड़े कमांडर न, उ'नेंगी बी ढेर कीता साढ़े सुरक्षा कर्मियें, साढ़े जम्मू कश्मीर पुलिस होरें। हालांकि इत्थै इक चीज होर में गल्ल जोड़ना चाहगा, केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें गलाया, 2 तो 3 रोज पैह्लें उ'नें गलाया कि जि'यां सेना जेह्ड़ी ही ओह् आतंकवाद कन्नै लड़दी ही, मगर अजकल एह् ऐ कि सेना छड्डियै पुलिस इ'यां आतंकवादियें कन्नै लड़ा करदी ऐ कि साढ़ा कि जम्मू कश्मीर पुलिस इन्नी मजबूत होई चुकी दी ऐ कि आतंकवाद कन्नै जेह्ड़ा ऐ ओह् टाकरा जेह्ड़ा ओह् करी सकदी ऐ। ओह् दूई तरफ तुस दिक्खो हां कि पाकिस्तान जेह्ड़ी कोशिश इत्थै जेह्ड़ा करा करदा ऐ, उसी गी लगातार साढ़े जवान, चाहे जम्मू कश्मीर पुलिस दे जवान हो, चाहे ओह् अंतर्राष्ट्री सीमा ते अस गल्ल करा करने आं, बॉर्डर सिक्योरिटी फोर्सेस, ओह् बी लगातार जेह्ड़ियां न ओह् इ'नेंगी मूंह तोड़ जवाब देआ करदे न। जेह्ड़े सीमा पार करने दी कोशिश करदे न ते उ'नेंगी उत्थै ढेर जेह्ड़ा ओह् कीता जंदा। तुसें दिक्खेआ होना कि राजौरी जिले च बी एह् घुसपैठ करने दी कोशिश करा करदे हे, फिदायीन हमले दी करने दी कोशिश करा करदे हे। ओह्दे हथ्यार बगैरा बी बरामद कीते गे ते उ'नेंगी उड़ी च, जि'यां उत्थै बी तुसें दिक्खेआ कि घुसपैठ करने दी कोशिश लगातार कीती जंदी ऐ, क्योंकि इसलै सर्दियें दा जेह्ड़ा मौसम ऐ, सर्दियें दे मौसम च तुस दिक्खने ओ कि घुसपैठ दी जेह्ड़ी घटना होंदियां न, उस ओह् ज्यादा कोशिश करदे न, क्योंकि इक बर्फबारी दी आड़ लेइयै जेह्ड़ी ओह् जम्मू कश्मीर च एंटर होने दी कोशिश करदे न। मगर साढ़े जवान इन्ने मुस्तैद न, चाहे ओह् भारती सेना ऐ, चाहे ओह् अंतर्राष्ट्री सीमा दे उप्पर बॉर्डर सिक्योरिटी फोर्सेस न, जां फिर मैदानी इलाके दी अस गल्ल करने आं, जम्मू कश्मीर पुलिस ऐ, ओह् लगातार अलर्ट ऐ, एजेंसियां अलर्ट न। इ'नेंगी समें-समें पर जेह्ड़ा मूंह तोड़ जवाब जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ी सेना दिंदी ऐ। शुक्रिया साढ़े कन्नै गल्लबात करने लेई, अपने विचार सांझे करने लेई। चाहे जो मर्जी हो, आतंकी चाहे जिन्नी मर्जी धमकी देई लैन, जेह्ड़े पत्रकार न, ओह् निष्पक्ष होइयै जेह्ड़ी अपनी कलम चुक्कन ते आतंकियें दे खलाफ खु'ल्लियै लिखा बी करदे न ते अग्गें बी जेह्ड़ा लिखङन। देओ इजाजत, नमस्कार।